कत्ता बेर होगे मैं मोबाइल चार्जिंग करत हंव, होवत नइ हे। थक जात हंव कर करके मैं। अब चार्जर ला काय बीमारी होगे हे, कत्ता बेर होगे नइ चलत हे। चार्जर बीमारी ना, त आदमी बीमारी हे। बता कइसे होथे? कहाँ होथे देख तो। आधा घंटा होगे चालू ये काय? आपके चार्जिंग होही, बटन दबाबे त चार्जिंग होही, इधर से चार्जिंग हो जाही। दबाना कुछ जानना था कि नहीं, बार बार जवाब है। चल भाई, चल लबोती, जा जल्दी तैयार हो ते, जाना हे। कहाँ जाना हे? कहाँ जाना हे, नहीं जानथस? नहीं जानत मैं, कहाँ जाहाँ? मोर बर कछु ले, तेला पहिन के जाहाँ मैं। वो साड़ी हवय, तेला पहिन त निकलना हे, तेला पहिन। नहीं जावां, नावा लेबे जाहाँ, नहीं जावां मैं। वो नावा आन दिन लेबो। जा निकल भाई, जा जल्दी जा, जल्दी वो सेवई तेला बना दो, वो सेवई बना के तो देख लेबो। चले, जा, जा जल्दी। 1 रुपया अंडा वाला दिखे रानी, क्लिनिक प्लस मा मुड़ मिसे रानी। मस्त कह रहे का सेवई हा, एक नंबर मिठाही वो अब तेगन। भारी सुंदर कहर महर करत जात हंव, उहू ल बताहां हमर घर के का। कस कस ले बांधे अपन जबर खोपा, सुघर खोपा। चार धनिया पत्ती लाबे साग म डालिहां, असने लाल मन सही बैठे हस बिहनहा ला। मार धनिया पत्ती लाने हर असन चश्मा टंगा यूट्यूबर आदमी के धनिया पालन घर तो सही के लगा जा। अलाव सही बैठे हस घर में, लान के देना नहीं है, साग में कामा डालना मैं है। ला, तू जाके जा। बैठे बैठे बस खात हेबे। हाँ, मेड़ बस तो बस बैठे बैठे खात हस। जा लेके आ तू। भाई, अच्छा जहाँ। फिर माना झल्ला जाना, कहाँ जाना मोला बता। रिक्शा वाला टूरा, मैं हूँ रिक्शा वाला टूरा। ए दई, का चाब दिस, देखा तो भांची, देखा तो जी, देखा तो, देखा, देखा, देखा। तो राबे मैं मम्मा ल बुला के आत। कोन जगह ला मारिस बिच्छी? ए मामा, ए मामा, मामी बिच्छी चाब दिस, जल्दी चल। कथी कर रहा? बिच्छी। कथी जगह चाबिस हे? बिच्छी से काय देखे हो? बैठा तो करा। कत्ता बिरात हे बे। बिच्छी से काय देखे? के अंगरी बता देना वो। मोर मया ला तैं नइ जाने वो, मोला तैं अपन बना ले वो। जावा तू एक लोटा पानी लेके आवा। एकाली बइगा से बेलाप नहीं लागे, तू एक लोटा पानी लेके आवा, सब ठीक हो जाही। आधा थोड़ा मोड़ा बैगी गिरी हमू लागे, सब चीज नहीं लागे। ये हा असधा बिच्छी हे। गिलास में आना, गिलास में। नहीं पाए लोटा तो। तोर बारात लाहूं वो।